হারি গেল। বাগানের ফুল মোর কুনঠিনা গেল। ফুল ফুলিয়ে ঝারি গেল। বাগানের ফুল মোর কুনঠিনা গেল। মনের বাগানতে ফুল ছিল মোর একটা। ও, মনের বাগানতে ফুল ছিল মোর একটা। রাতে দিনে হাইসলে দেখা, বিনা দোষে হাওয়া খা, বিনা দোষে হাওয়া খা। ফুল মোর উড়াইলে গেল, বাগানের ফুল মোর কুনঠিনা গেল। ফুল ফুলিয়ে ঝারি গেল। काका, नमस्कार। हाँ, लाल, कुना जाबो? काम अन्छाबे राजु काका। काम अन्छाबे आछिस? हाँ। ये गाँव घर कुन काम पाबो? जे हलो कर्नु तन। अच्छा, ठीक छे, जा। कोई एकखान अच्छा काम करवा चाबो ते अच्छा से करवा नी पाबो। एक फेक घरे घरे कोदाल अन्छाए बेरा, ओखान कोदाल पाबो, ते कोदाल एक धरे, डेठा एक धरे। ओ सल्टुदा, क्या बेदबेदाचिस? देखेचिस नी? एकखान कोदाल चार घरे बेराचे। छाबिये छाबिये ओखान जदि पानु, ते डेठा एक, ते कोदाल एक। देनी अच्छा से पची ठुके। केतेक पची ठुकबो? आजी ठुके, काली साबिक फेर अनगे। हाँ रे, हाँ रे। তোমা পচি ঠুকা ঠুকিয়া করো। 2 দিনকার কামখান কেনে করে 4 দিন লাগবে? এ পরাঠো। তোমার কামলাত মক অলো না, ম কাম করুয়া চাচু। ইলা গলা ঢেকুরলে কাম না কামে হবে। কাম হবে ওই কিসম, ঘর খায় ঘাটা। কি কব সেলঠুদা, সমাজত এহলা লোক জঞ্জাল। দিনভর ছরলে বেড়ালে পেট তো মানবে নি। কুয়ে মনে ঢেলে ঢুকছে করে, ইহা করলে চলি। কামত যদি লিব, ছুয়ার কি তুই সামলাবো? নি সেলঠু, ছুয়ার তো মোর ওইঠিনা গাছের তলতে খেলাবি। লে, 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 কোদালিখান লিয়ে ধম করে তৈয়ারি হো। কহছে তে বলে, এক ঝনকার খাতিরত সাত ঝনার মরণ। লে, চলো রে, চলো। চলো, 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 চলো। হেট, যে বলাবি কামত সাধবো তে, কোদাল মোর একদম 24 ঘন্টা লটখটে, লটখটে, হেট। লে, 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 এই পাপা, পাপা, পাপা। এ রংলাল! ছুয়ারর সঙ্গে লড়বড় লড়বড় করবো না, কামও করবো রে। হ্যাঁ, হ্যাঁ, সেলঠু, মুই চলে আসেছু। লে, ধম করে, ধম করে আস। বেটা শিব, তুই এঠেন খেলাইসলে? হ দেখো, রংলাল গির গেলে রে। হই গেল, কামজাম একটি, লিগির ঝিগড়ি একটি। এ রংলাল, রংলাল, এই এক কি হল? হ্যাঁ? এই এক ফিরতে লাগিছে না কিতে? এ রংলাল। মুই তো কছলু তোমাক পয়লা, এক ঝনকার খাতিরে সাত ঝনার মরণ হবে। কি হল কি হল, হ্যাঁ? এ রংলাল, রংলাল, এ রংলাল, এ রংলাল, এ রংলাল, কি হয়েছে গো রে? উঠ, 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 উঠ। এ রংলাল, রংলাল, তুই ঠিক ছিস না? কি হল গো তোর, হ্যাঁ? এ রংলাল, কি হল গো তোর? হ্যাঁ? কি হল গো রে? এ রংলাল, হোঁশত ছিস না? কি কম দুঃখের কথা। কালি সে খিচুনি খাও, য 5টা টাকা ছিলে, ছুয়ারাক আনি নে তুনি খিলাই দিনু। মুই ভোকে কেঁদে গেলু। য 2-4 টাকা হবে কয়নে আসিসনু কাম করবা, চক্কর লাগি গেল মাথা। ও বাবু, মোর ছুয়া, মোর ছুয়ার কুনা গেল গে? মোর ছুয়া, মোর বেটার আনি দ না গে। মোর বেটার আনি দ গে। মোর ছুয়ার কুনা গেল গে? হরা, ছুয়ার কাউনি ফোন পান। এ, মুই ছুয়ার লই যাচ্ছু। মোর ছুয়ার। ও বাবু, মোর ছুয়ার কুনা গেল গে? মোর ছুয়ার আনি দ না গে। এইঠা ছে, এইঠা ছে। ছুয়ার মুই দেখিছু। ও বেটা শিব। বাবু। মুই করিম তে কি করিম বেটা? তোক ছড়িয়ে মোক কাম করবা পড়ছে। ও বাবু, বেটা, বেটা, কি করিম বেটা মুই? এই, ইলা কি হচ্ছে? কাম হচ্ছে না মিটিং হচ্ছে? কিসের গন্তন? দেখো না মালিক, রংলাল কালিয়ে সে কুছু নি খায়। কাম করবা আসিসলে, মাথার চক্কর লাগিয়ে উলিয়ে গিরি গেলে। ভোগে ভোগে আর কাম হয়? কুছু খায়া সো লাগে না? লো, কুছু লোক কাম করো, কুছু লোক উঠায় ঘরে চলে যাও। কি করছিস রে? ভাত খাছু দা, বট বট। ধাপখান দা বট না দা। হে, এটা ফরচা ছে। কিসাক ভাত খাছিস শুন? কি কব দা? দুখখানে দেখিয়ে নে পশ্চিম ঘরিয়ানির আধা কিলো লাখা আলু আনি দিসলে, ওই আলু শাক ভাত খাই। এ রংলাল, কনেক ঠাট সে খানি, কিসের হকর দকর? এ, হয়ে গেল দা। পেটে ভরতক খাবো তো। লে দা, এনিহান বানা তো। লে রংলাল। দেখ রংলাল, তোক আব দহি, দুধ, মাছ, মাসু, ভিটামিন বালা চিজলা খাওয়া লাগেকু। কিয়াতে তোর চেহারা দেখাচু, ডুমডুমিয়া হগিচকু। আর খুন নি রহ পাকু হপায় তোর দাহারত। তুই লোকটাই দেখর মানে ডিংডাং। বেলাহান কমজোর ছিস তুই। কুনহা পাম দা, ইলা নুন ভাতলা তো পাওয়ার মুশকিল হয়ে গেছে। হয় না তে, হয় না তে। ছুয়ারা সামলার লোক হলতন, তে ডিং ডিং করে করনুতন, ডিং ডিং করে খানুতন। সামলার লোকটাকে নি বাঁচো পানো। উরো তোর হাতত, না মোর হাতত, সব উপরবালার হাতত। ওই তো দা, নুনের মার ধকড়াহানে জানেছে। লে রংলাল, উরো তো হয়, আব কেনং করে ব্যবহার চলাবু? কি সচিছিস রংলাল? কি সচিম দা? কিছু সচুয়া নি পাচু। মাথারত একেরা কথা ঘুরেছে খালি। ছুয়ারক পুষিম কেনং করে, পড়াম কেনং করে। পড়া লেখা ছুয়ারক যদি বড় লোক বানানতন, আজিকার দুঃখখান কালি সুখত বদলিলতন। লেকিন ইটো গরিব জিন্দগিত কিছু সম্ভব দেখা নি যাছে। দেখ রংলাল, সবাই যদি সহযোগ করলে সম্ভব ছে, লেকিন কাহার মন ছে অনংতি? ইডো বাড়ির কাম করিয়া খাবার লোকলা, কাহে কাহাক কেতাখান সহযোগ করা পাম? গরিব জিন্দগি বড়া মুশকিল। বেশি চিন্তা করবার বাত নি ছে। তকদিরত যেইরো ছে ওইডে হবে। দেখ রংলাল, লে তে রাত তো ভেলাখান হয়ে গেল, মুই আলাত যাছু, লে। লে, লে, দা, যা। আজি ফের রংলাল নি আসে। কাম করুয়া পালে না আসবে, ফের ওই দিনকার লাখা। বেসরাঙি করবে তে কি করবে সেলটুদা? কই মনে লিয়ে যাবাই হবে। লোকলাকে বাড়াই লে যাবন না, আরো নয়া কাম দেখবন। নমস্কার, নমস্কার। নমস্কার বাবুলা, নমস্কার। কি করছেন রে বাবুলা রে? নয়া কাম আরো ছাবুয়া লাগে। কাম যদি নি পাচন তে, মোর ডিগির খুদুয়ার কেতেক লিবন? ওইর তামার ঘরের পশ্চিম ডিগি না মালিক? হ্যাঁ, হ্যাঁ, ওইর পশ্চিম ডিগি। কি মালিক, মাছ পুষবার তানে? মাছ নি পুষলে কিসের তানে খুদাম? আচ্ছা মালিক, কহ দিন, ঠেক্কার পর করবাবন না হাজিরার পর? তমালার যে পেকা সুবিস্তা হয়। পরাঠু, সিকঢিল, কহ রে, কেতেক লিলে হবে? পশুয়ার হিসাবে তুই মিলাই কহি দিকি। দেখ সেলটুদা, ডিগির কামখান আন্দাজ করাল নি যাবি, কিয়া কি ডিগির মাটির তলিখান তলিক উঠুয়া হবে। বুনা হামা হাজিরারে পর কর্ম, যেটা হামার 125 টাকা হাজিরা ছে, ওইটাই ঠিক হবে। তুই ঠিক কলো সিকঢিল দা, যেতলা জন লাগবে হাজিরায় জরিয়া লিম। মুই কি কহচু, মালিকটক কহ। ল, ল, তোমা হাজিরার পর করবন তে ঠিক আছে। মানে দিন কাটা কাম না করন। নি, নি, কথার কথা। ले ते मि आला जाछु। आजि से काम धरबन ना, कालि से काम धरबन, तमहारे ठिना। हबे, हबे मालिक, कालि से हामा सब्बाए कामत हात दे देमो। ले ते मि आला जाछु। नमस्कार। ए सेल्टु दादा, टाइमडा कि होलो? कि मटका, झस फुटि गेल ना कि? टाइम केतेक होल, केतेक होल बोलाचिस? चा पानिडा खावा हबे ना। चा पानिडा कि आनिस नी? चा पानिडा नी आनु, घर जाबा लागे। हाँ, हाँ, घर जाबा हबे। बेरछानडा को देखि आसो हबे ना मटका सतार। धुर, तुमार तो खाली बेरछानडार गप करेछ। तुमार घर कि बेरछानडा नी छे? बेरछानडा तो छे। टाइम टेबल देखवा हबे ना मटका। धुर, तुमार तो खाली हाँसि मजाकटा करेछिस। ए, ल, ल, चलो, चा पानी खाई। चा पानी खाए दे, काम धरवा लागे। ए मटका सतार, तुई घर जाए, भात खाएने, धमकरे चुर कागज लिया आसिस। ल, चलो, चलो। बाबु, सिप। ना कानिस बाबु, ना कानिस, च, हामा घर भात खाइलिस, च, ना कानिस, च, हामा घर भात खाइलिस। बाबु, एठिना बोठ, ना कानिस, तोर ताने मुई भात आनेछु। बाबु, ले भात खा। नमस्कार मालिक। म्यानेजर, तमा कुना छन? हामा घरते छि मालिक, भट्टा जाबा चाहछि। तमा कने हामार ठिना धमकरे आसो, तमार से हामार गप छे। अच्छा मालिक, हामा 10 मिनेटेर भितरे तमार लगा चले आसे। अच्छा। नमस्कार। कह दिन म्यानेजर, हमार इटा भाटार हालखबर केरङ छे? एकदम फर्स्ट क्लास छे मालिक। कोइला लकड़ीर बन्दोबस्त आर इटार उत्पन्न केरङ छे? सब कुछ अच्छा छे, लेकिन सब कुछ अच्छा हलो परे मालिक, कुछु ट्रक कोइला, कुछु ट्रक लकड़ी आर लेबरेर बन्दोबस्त करवा हेबे मालिक। देखो म्यानेजर, सब कुछ लगाए दिछे हमार दुई पैसा आमदनीर ताने, आल्हा तक जे पैसा हमार जाछे जाछे, एनङ ती हले कते दिन तक चलबी? देखो मालिक, सुरु सुरुत लगानी होबे, क्याकि सब कुछ इन्तजाम करवा परे छे। नया भट्टार माल, बजारत प्रचार प्रसार, party contact, market competition, इसले लगानी हबे मालिक। लेकिन एक साल, फेर एक साल बाद देखन मालिक, हमाक कोई मामू लड़वा नी पाबे। इरा हमा दावा साथ कहछी मालिक, दावा साथ कहछी। दावा हले त ठीक छे, जदि हावा लागले त खतम। कोई फरक नी परबे, लेकिन एके पाके मात्र डर छे, माने पानी परले खतम। लेकिन मौसम अनङ ती नी छे मालिक। बाबु शिव, तुइ क्या कानेछिस बेटा? कि होल बेटा? तुइ एला थाक बेटा, तुइ एला थाक बेटा, एलान रात होए गेल बेटा। बारो छुवालार सगार आइछे कि मोर आए राखो है। तोर आइरा बेटा। तुइ एला निदा बेटा। तोर आइरा। तोर आइरा। कोना बाउ, मोर आइरा कुना छे? कोना बाउ, मोर आइरा कुना छे? तोर आइरा हमार से बहुत दूर भगवानेर घरत छे। अनङ हले आइरा लगे आलाए च ना बाउ, मोक आइराक देखवा मनाइछे। हबे बाउ, हबे, तुइ एला निदा, मओ निदाम। कालि हामा तोर आइर लगे जामु ले। तोर संगे संगे मुई जीवन बिता, तोर संगे संगे मुई घर बसा। तोर संगे संगे मुई जीवन बिता, तोर संगे संगे मुई घर बसा। तोर बनिए जीवन ना टुटोक हमार मिलन, साधाय रहोक हमार मिलन। तोर संगे संगे मुई जीवन बिता, तोर संगे संगे मुई घर बसा, तोर बनी जीवन ना टुटोक हमार मिलन, साधाय रहोक हमार मिलन। तोर संगे संगे मुई जीवन बिता। আপনার বেনানু तोर सितात सिन्दुर दिहे, तुहे मोर जीवन साथी, ना जाइस छाडिए। आपनार बेनानु तोर सितात सिन्दुर दिहे, तुहे मोर जीवन साथी, ना जाइस छाडिए। तोर बादे लिमु मुइ हजार जनम, तोर बानिए जीवन, ना टुटोक हामार मिलन। साधाय रहोक हामार मिलन। तोर संगे संगे मुइ जीवन बिताम। तुहे जान मोर, तुहे दिलेर धड़कन, राधा प्यारी मोर तोर, तुई मोर प्रीतम। तुहे जान मोर, तुहे दिलेर धड़कन, राधा प्यारी मोर तोर, तुई मोर प्रीतम। जुगे जुगे रहबे मिलन, देछु कसम, तोर बनिए जीवन, ना टुटोक हामार मिलन। साधाय रहोक हामार मिलन। तोर संगे संगे मुइ जीवन बिताम, तोर संगे संगे मुइ घर बसाम, तोर बनिए जीवन, ना टुटोक हामार मिलन। साधाय रहोक हामार मिलन। तोर संगे संगे मुइ जीवन बिताम, तोर संगे संगे मुइ घर बसाम, तोर बनिए जीवन, ना टुटोक हामार मिलन। साधाय रहोक हामार मिलन। ना टुटोक हामार मिलन। साधाय रहोक हामार मिलन। ना टुटोक हामार मिलन। साधाय रहोक हामार मिलन। तुई मोक आजि एकटा अनाथ बेसहाराक सहारा दिलो, जीवन साथी बनालो। मुई आजि बेताल खुसी छु, मोर भाग्य तोर लाहान। आरो किछु बोल कविता, मनत ओकरा कथा ना राखिस। तोर मुख से मुई बहुत कुछ सुनवा चाहछु। बोल कविता, बोल। मोर आखिरी सास तक तोक मुई दुखेर महसुस हवा नी दिम। लेकिन तभी मो नी कविता, अनंगती नी हबे। मोर जीवनत तुई बाहेक आर काहे छे? मुई तोहरे संगे जीवन बिताम, मुई तोहरे संगे घर बसाम। कविता, आला तोकार जिन्दगी तोक केनङ लागाचकु? एकदम आच्छा। लेकिन कालकार दिन मोर से जदि कोनो गल्ती हय, मोक माफ दिबो ना कविता? माफ दिबा लाहा हले दिम, लेकिन मोर से कोई गल्ती हले? पुरा माफ कविता, तोक मुई सदाय दिन माया करिम। म भी तोक सदाय दिन। कविता, तुई केतहान आच्छा छिस। आला आपनी दाई, रात भेलाहान गेल। डाक्टर साहेब। देखो रंगलालजी, तमार घरनीर 2 मास पुगीचे, चिन्ता करबार कोई बात नी, गटलाय ठीके छे, लेकिन ख्याल करते रहो। हबे डाक्टर साहेब। आर समय समयत आसते रहो। हबे डाक्टर साहेब। खानपिनला ध्यान दन, क्याकि एकटा बच्चार मार सवाल छे, लापरवाही ना करन, रेख देख अच्छा से करन। लो आब जाओ। नमस्कार डाक्टर। नमस्कार। ए कविता, छोड, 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 छोड। तुई इला भारी काम क्या करछिस? तोक कोनो करबा नी लागे। क्या नी हय आर, काम कला दार ठीक रहबे। बास साग ना धुवार, बोझ उठवार ना हय तो। तोक से मोक बेसी था छे, डाक्टर त मोक कहिछे। डाक्टर त की कहिचकु कविता? कहिछे आर, इड अवस्थात बेसी थाकिए, बसिए रहबा नी कहिछे, कखुना कखुना कामो करबा कहिछे। तुई बहुत समझदार छिस कविता। ए रंगलाल, खुलासा नी होय, पुआतरो लिया ना भद्रबू। ए रंगलाल, ऑपरेशन जदि करवा चाहले घोपा ले आले ठीक हबे। ए, भद्रबू आर घोपा, पहिला बिर्तामोड ले चल। ल, ल, निकला, धामाधुम निकला। देरी होई आछे। होई गेल नानी, होई गेल, आर नी होबे, इरो हॉस्पिटल ले जावा लागे। पट उतरी गेले। माई होई गेले, उठे, आप धरे उठाओ तो, आप ले जावा लागे, हॉस्पिटल ले जावा लागे। तामा, एकछिन हितर आसो त। बठ। देख, तमार घरनीर अवस्था बहुत खराब छे। ऑपरेशन बिना उपाय नी छे। अही ताने तम्हा आजिए धम करे पैसा डिपोजिट करि द। ऑपरेशन बाहेक दोसरा उपाय नी छे डाक्टर साहेब? कोई उपाय नी छे। काका, ए काका, हेतलो काका, ए काका। ए रंगलाल, की कामे आसलो रे? नमस्कार काका। नमस्कार, नमस्कार, बोल, की करवा आसलो? काका, मोर घरनीर हॉस्पिटलत छे, ऑपरेशन करवा लागे बोले, मोर संगे अक फटा कौड़ियो नी छे। 10,000 टाका दया करे काका। दया? काक करे दया? लोकक करे दया, मुई जामु कि काशी आर गया? लो काका, इरो दुखेर बेला मुई जाम ते काठि ना जाम। संसार छे भाई, चार घर बेरानी। ऑपरेशनेर कथा कहले सबाई चंदा दिबे। नी काका, तोर लगे मुई ऋण भावे मांगेछु। सेई बात को, दया करवार कोई जमाना छे? सगरा केतेक दिबो ले को? जेरो लिबो काका। लेकिन बंधकी की राखबो? काका, मोर घरटो बाइक आर की छे? मोर घरटो बंधे की काका? ठीक आछे, सैकडा 5 टाका लिमकुन। मंजूर छिस? हबे काका, मंजूर छु। ले एकछिन बोठ, मुई टाका ले आसेछु। डाक्टर साहेब, हामा पैसा जोगार करि लिनु। धम करे ऑपरेशन करे दे डाक्टर साहेब। ल ठीक छे, हामा ऑपरेशनेर तैयारी करेछि। हे भगवान, कवितार जिन्दगी आर छुवार जिन्दगी बचाइ दिबो प्रभु। आर मोर कोई उपाय नी छे, एकमात्र तुए प्रभु। मोर आखिरी सास तक तोक मुई दुखेर महसुस हबा नी दिम। लेकिन तभी डाक्टर साहेब? बड़ा अफसोसेर बात, लाख कोसिस करते हुए भी पुवातिरक बचवा नी पान। लेकिन तमार छुवा सकुशल छे। फूल फुलिए झरि गेल, बागानेर फूल मोर कुनठिना गेल। फूल फुलिए झरि गेल, बागानेर फूल मोर कुनठिना गेल। मनेर बगानते फूल छिल मोर एकटा। हो, मनेर बगानते फूल छिल मोर एकटा। राते दिने हइसले देखा, बिना दोषे हावा खा, बिना दोषे हावा खा। फूल मोर उड़ाइले गेल, बागानेर फुल मोक कुनछिना गे, फुल फुलिए झरि गे। कसम खाइस ना दने झने। हो, कसम खाइस ना दने झने, जनम जनम तक संगे रहमा कहे, बिना दोषे हावा खान, बिना दोषे हावा खान, कसम हमार उराले गे, बागानेर फुल मोक कुनठिना गे, फुल फुलिए झरि गे। कविता, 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 कविता। মোক ছড়ে চলে গেল কবিতা। কবিতা। কবিতা, কুনা গেল কবিতা? বাউ, কি হল গো বাউ? না কান বাউরি, না কান। মুই সপন দেখিছনু বেটা রে। মুই সপন দেখিছনু বেটা। না কান বেটা, না কান। কি ছে সিকিউরিটি দা? ফের আজি ফোন পাইছিস? আয়, আয়। বট, বট, বট। লে, চুর খা। নি খাম দা। কিয়া, খাচিস নি? নি খাচু। খই, ভজিরক নি দেখেচু। ফেদারে ছিল রক পুখরত। খায়, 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 ব্র্যান্ডেড ঠাট। কইতিছে তাই বেতাল করে যদি আসবো, এক গ্লাস পানির নি আসা। বেছাইন তো অলবত পাইছনু মুই। হ্যাঁ, মনো লাগে তোর বেছাইনটো, বাপরে সহনশীল। মোর বেছাইনটো। ফেদারে একদম আঠাঠা গুজাট রে, আঠাঠা গুজাট রে। রাত দিন খাচাল করতে মোর দিন যাছে। ছোর উলা কথা। কোনো নয়া কাম জাম দেখিছিস না নি দেখি? নয়া কাম কি হবে? একদিন কাম হচ্ছে, তে 7 দিন আরামে হচ্ছে। মুই সচিছনু কোনো নয়া কাম জাম দেখিছিস হবা লাগে। কোন নয়া কাম জাম দেখবো? শুনিছনু একটা মালিক বলে ভাটা খুলিছে। 27 গতে উদ্ঘাটন, ভরনা হলে হবো। অনং হলে সবাও জালে তো হবে। আপনা আপনি জুত দেখবা হবে। সুলঢুং করে উঠিয়ে জালে হবে। যাক যাক, যাবা মেনাজ কোন যাও। ঠিকে কলো সিকিউরিটি দা। হুনো হলে মুই হতিন জানে বুঝিম। হুনো হলে আলা মুই যাসু লে। চ বাউ। নমস্কার স্যার। নমস্কার। হামার নাম রংলাল। ইটা ভাটাত কাম মিলবে স্যার? কাম মিলবে। তোমার বেরছা নি ছে? নি ছে সাব, ডেলিভারিত মারা গেছে। ওহ, বড় দুখের বাত। হিতা বেরছানি লোকের বহুত কাম ছে। গাঁৱত খবর করে লিয়ে আসবেন, হ্যাঁ? হবে সাব। নমস্কার সাব। নমস্কার। হামার নাম পঞ্চকন্যা। আচ্ছা। হামা কাম করবা আসিছি। কাম মিলবে সাব? ঠিক ছে। তোমার বেরছা নি ছে? নি ছে সাব। কি বাহা করন নি? বাহা কইছনু সাব, ভাগি গেছে। ল যাও। নমস্কার স্যার। নমস্কার। হামা ইটা ভাটাত কাম করবা আসিছি। কাম মিলবে? কাম মিলবে। তোমার নাম? হামার নাম যাদব গোয়াল। যাদব গোয়াল। তোমার বেরছা নি ছে? নি ছে সাব। কি ডাঙাই মাইজন? হামা বাহা নি করি। গজব বাত ছে। ল যাও। হবে সাব। নমস্কার স্যার। নমস্কার। কি কাম করবা আসিছেন? হ্যাঁ, হামা কাম করবা আসিছি। তোমার নাম? জিতেন্দ্র। জিতেন্দ্র। ল যাও। তেলকু? জি সাব। এ, হিতনা খালি ঢেনা, মঘি মারা, মঘি ভাগা, এইলা লোক ছে না কি রে? ठिके छे त साहब, बेछानिला से त मदनालाए काम करबे। लंगट, इला लोकक भात ना दे, तुई खिलाबो? মিস্টার, হামি একটা কথা কবা চাচি। কি কথা কবা চাচো মিস্টার? হামার বাবুর পড়ালেখা হয়ে গেছে, বাবুরক নাম লেখাই দিবার তানে একছিন স্কুল যাবা চাচি। ইবে তো খুশির বাত মিস্টার, বাবুরক যেন হলেও দুখ সুখ করে পড়ুয়াই লাগে। ল মিস্টার, হামা যাচি আর আসে। ল তে মিস্টার, যা। নমস্কার মাস্টার সাহেব। নমস্কার হুজুর, বলো কি কামে আসিছ? ছুয়ারর নাম লেখুয়া আসিছি মাস্টার সাহেব। একদম আচ্ছা। ছুয়ারর জন্মদর্তা প্রমাণপত্র আনিছন? জন্মদর্তা? নি আনি মাস্টার সাহেব। ল ঠুকলন কেচিয়া। প্রত্যেকলা লোকক ইলা বাতত বহুত ধ্যান দিবা লাগে। বাহা করলে গাবিসত যায় বিবাহ দর্তা করবা লাগে। ছুয়ার জন্ম হলে ছুয়ার জন্ম দর্তা করবা লাগে। জন্ম দর্তার আধারত স্কুলত ছুয়ার ভর্না হবে। জন্ম দর্তার আধারত নাগরিকতা বনবে। ইলা তমাক তো পাতা হওয়া লাগে। পাতা আছে মাস্টার সাহেব, লেকিন আলসি খানায় খাই গেল। বেশ, তমা তো জানন, আলসির কাম জালসি হয়। ইলা কামত কোদোই নি আলসি করবা হয়। ঠিক আছে, আজি তমার ছুয়ারক হামা স্কুল ভর্না করি দেছি। তমা আজি গাবিসত যায় ছুয়ার জন্ম দর্তা প্রমাণপত্র বানায় আনন। ল তে মাস্টার সাহেব, হামা যাই। বাবু, নমস্কার গো। নমস্কার স্যার। মিস্টার হাজরি কেনা? বঠি যা। বঠি মিস্টার একছিন। খৈনি খাবন নাকি? খৈনি তো খাবা লাগে মিস্টার। ছাকন দেবে না? ছে না তে। মিস্টার, তমাক হামায় একটা কথা কবা চাচি। কি কথা মিস্টার? হামার কথালা তো মিস্টার তমাক গোসা নি হবো না? হে মিস্টার, কিসের গোসা? আর তমা যে কবন হামার ভালার তানে কবন। একদম ঠিক বাত। তমারে ভালার তানে হামায় একটা কথা কবা চাচি। সিধা সিধি বলো না মিস্টার, ডর কিয়া খাচন? যদি হামার সে কোই গলতি হয় তো মাফ করবন মিস্টার। এই মিস্টার, কথার আচ্ছা হোক ইয়া খারাপ হোক, হিতনা মাফ মাঙার তো কথা নি ছে। কহ না। যেরে কথা হামা কহমু মিস্টার, তমার ভালার তানে কহমু। হ্যাঁ, হ্যাঁ, কহ না তে কহ। হামা যেরে কথা কহমু, তে গোসা তো নি হবো না মিস্টার? হেই, কহছি তো নি হমু গোসা, কহ না। হামা একটা কইনা জোড়ার কথা কছি আর না। কইনা? কি কথা বলছেন মিস্টার? হামা ঠিক কথা বলেছি মিস্টার। একটা জীবন সাথী নি হলে, দুঃখ সুখ পড়ে রহলে, কাই সেবা পানি করবে? এ মিস্টার, এর কোই বাত কহে, হামার একটা ছুয়া তো ছে, উহাকে পুষিয়ে পালে বড় করলে, উহা তো দেখভাল করবে। একদম গলত বাত বলছেন মিস্টার। বাবুরা বড় হলে উহা কইনা আনবে, কইনা জুড়লে কইনাক দেখবে না তমাক দেখবে? ইয়ার কি গ্যারান্টি ছে কি তমাক মানে পালবে? তমা দুনিয়ার দেখেছ নে, হেনাইলা বেটা বহু মাত্র বুড়া বুড়িলাক পালেছে। দেখ মিস্টার, তমার কথার ঠিক হলেও পরে, ইডো উমরত হামাক কাহে বেটি দিবি, আর কুন্ড বেছানি পতিয়াবি? পতিয়াবি মিস্টার, পতিয়াবি। ভগবানর ইডো সংসার তে বানাইছে। তমাও তো একটা নৌজবান, টাকাটা করিয়ে খিলুয়া লোক হন। কিয়া নি পতিয়াবি? হ্যাঁ, হ্যাঁ, মনড তো ছে মিস্টার, লেকিন মনে না কুন ধন হয়। হামা কবার কথা কই দিন না মিস্টার, আগে জানন তমা। কবিতা, তোর হাতের নাদা বারা ভাত শাকলা জুলুম মজা লাগেছে। এস, তুই তে বাতলা বেনাই বেনাই কছিস। তোর কসম কবিতা। লে হোল, ভাত খাবার খুনে কসম খাবা নি লাগে। আহা, মনড কছে থারিখান সমেত খাইল। দই, তুই সিনা কিয়া ঝুমুরা হানে ভাতলা খাচিস? নি মালতী, আজি দেহার কোনেক সুকে আনিছে, জ্বর জ্বর করছে। তোর যদি ছে, তে মোক কবা লাগে না? भातला नी ना दिए रुटिलाए बनानु तन। छोड़ दे मालती, हए जाबे। ना, भात सागला मजाए नी हए। एनङ कथा ना को मालती, एकदम आछा छे। बाबु शिव, तुइ खाइस ले बेटा। मालती, तह खाइले। आइ, मोक कनक डाल दे ना। ए, धमकर का खा उठे? केता खाबो गजला पेट धरे ना। खाली हेले ना कल जा। आइ, मोक खराक दे। जा आगुत इला भंडाला माजी आसने। नी जाम। धर इला भंडाला माजी आसने धमकर आगुत। नी जाम। जाबो नी? नी जाम। तोर मुई। आया, आया, का खाबा? आयो, ताम बाबर कासा रे, मुई तो कइ दिस, कइ दिस, सान करे भात खाबा आसबो ना, तने तोक मी जानिछु। मालती, ए मालती। किया सुना धान देरी? ए, भाटर कामला छिले त, सकाते सकाते थोरिक देरी होइ गेल। बाबुरुक नी देखेछु, ना सुति गेले। के जानते, मोक की था? मानसे कुना गिछे गिछे? कुना गेले रे छुवा सुनाते? ले दिन। লই, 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 লই। ও আই, আই, মোক খরাক দে, মুই স্কুল যাম। চোখ ঠেকার, আলা খরা খরা করে চলে আসলো, বাবু নি দেখছে, দেখাচ্ছিস নি? মোক ধম করে দে, স্কুল নি যাতা ঠুকবে। ঠুকিব তো, তোক ঠুকিব, মোক ঠুকবে? যা পন্দলা নিকলানে খাইলে। তোর কি হাতলা ঝরি গেছকো? মোক নিকলাই দে। রস ঠাকুর টকালা নিকলাই দিবা, যা শুয়ালা। চোখ ঠেকার ছড়, কুনা কুনা সে খেলা কুনা আসবে, আলা শুনা ভাত অনছাবে। রই শালা, চোখ ঠেকার ছড়, কি কিলা দিন ফেকাছিস, যা মুনতে রম রম মই দে মুনালা। চোখ ঠেকার ছড়, পন্তলা নিকলে না খাবা তো গসা, তোরা খাতে তো লাইলা কিচকিচ হচ্ছে। দেখিস, কোন দিন তোর পিঠে চামড়া উঠা। বাবু শিব, শিব, এ বাবু বেটা, বেটা শিব, কি হল বেটা? কায় কল বেটা? কায় কল? তোর মার কল নাকি? খরা খালো বেটা? হ্যাঁ? হে ভগবান, মুই কার সঙ্গে সাকুয়া নি পাম? এই, বাবর কি কল কি শুনা? ছুয়ার কান্দে কান্দে গেল। কে জানতে, মুই কি জানু? মারক, ঘরত তুই ছিস, তুই জানবো না? খাবার হুনা চকুলা মোর পর না উল্টাইস, মুই কই দেছু। ছড়া ছুকু তোর বাহানিয়া, বাচ্চা বাবুর কানিয়ে চলি যাছে। ঝুলোহান বাবুর থাকবা হুনা নিদুয়াছু। ওই সময় আসে না কছে মোক খরাক দে। নিকলা হুনা খা কোনো তে ঝক্কি হুনা চলি গেল। এক জেরা খরাকলা নিকসা দিবা নি পালো। ছুয়ারে ভোকে স্কুল চলি গেল। তুই জানিস? ওয়াক মুই কেতানা আদর করে পুষিছু। ওইলা তা আদর চাদর চাদর ঘনা আজকু। চুপ শালি। লোকলা ঠিকে কছে সৎ মা না কোনা আপন হয়। লাস্ট খতম ছিস বেসান্ড। সব বেলা তুই মোক খতম ছিস, খতম ছিস কছিস। খতম যদি ছুতে মোক, তুই মোক কি করে রাখিছিস? যা না যা, কোনে যাবো যা। তোর সঙ্গে আর এতে কাচাল করাই যাবে। বাপ রে বেসানি। চোখ ঠেকার, চোখ ঠেকার ছড়া গসান মোর পর ঝাড়েছে। আনার বেলা বাদি বুদি করে লিয়ে আনলে, আলা কছে বেসানি খতম ছে, খতম ছে। ইটা পেদরা ছক ধরে না, খাবার গাছ নি কল পাচু। তোর ছুয়ার ছুয়া, মোর ছুয়ার ছুয়াই নি, কানো মুনো থাকা, দনে বাবাটা রহ আর খাও। ইরো ঘরত মুই রবাও নি পামু, খাবাও নি পামু। হে দেখ, মুই যাছু। কেতেক লাগি কাচাল করে? ছুয়ারা আজি দিনভর ভোকে রবে। এআরএম স্তর কইনা জুরিল, জুরিল, জুরিল। জীবন সাথী বুলি লাগে, সেবা চাকরি বুলি বুলি কাই করবি? দেখা লাগে তাই নাকি বুঝা আছে। এক পাকা হবে তে এক পাকা নি হবে। ওহ। অর্জুন? এ অর্জুন! আজি তুই ফের ক্যাম্পাস নি যাইস? আরে বেটা, বাতা না, কিয়া মুখখান আন্ধার করেছিস? কই ফায়দা হলে না বলিম। আরে বেটা, কি বাত বলছিস? বাপ আর বেটার বিচত ফায়দা আর ঘাটার বাত কুনহা সে আসিল? ইড়ে তোর বাপ হয়, বাপ, কই ঢাঁড়া সাপ না হয়, বুঝলো? গোমন হৌ, গোমন। বাতা, কি বাত ছে? খুলিয়ে বাতা। বাউ, মোক মোটরসাইকেল লাগে। মোটরসাইকেল? কি করবো মোটরসাইকেল? ক্যাম্পাসত মোর সঙ্গে গটলে মোটরসাইকেল চড়ে আসেছে, মোক লাজ লাগেছে। আরে বেটা, দিমাগ লাগা, দিমাগ। মোটরসাইকেল তো কে পুছে? তোর হাতত কার আসবে, কার? কেনং করে বাউ? কেনং করে কহলে, ইটা ভাটা মালিকের একলৌতি বেটি সির্जना। উहाँ তমার ক্যাম্পাসত পড়েছে। উहाँক তুই প্রেম জালত ফসায় টিকুলি ট্যাগ করিলি। আর মালিক মরবার বাদ ইখান সম্পত্তির মালিক তুই। ইখান কাম তোর আর বাকি কাম মোর। আব তো খুশ? একদম খুশ। Very good. Hello सिर्जना, तुई केनङ छिस? तोर संगे मोक बात करना छे। मुई तोर संगे बात करवा नी चाहाछु। सिर्जना, तोर संगे एकदम जरुरी बात करना छे। चल मोर संगे। छोड, छोड मोर हात खान। देख सिर्जना, तुई आजि मोक क्याम्पासटार भितरत एतला लुकेर आगोति बेइज्जत करालो। आब देख सिर्जना मोर करामत। हामे तोक पाछु देखिलिम। चल, चल, ला। शिवा! शिवा! Thank you Shiva, तुई आजि मोक गुन्डाला से बचालो। तोर लाखा लोक कमे मिलबे। इहार खुसित मुई तोक एकटा चिज दिबा चाहाछु। की चिज सिर्जना? पहिला तुई चखुला बन्द कर ना। क्या? बन्द कर ना। क्या? बन्द कर ना। ले ले, बन्द करेछु। पराठू, तोर की छे? ठीक से काम हचे? सेल्टू, सिकोडिल? जी मालिक। इटाला केनेक दिबे नाचन? इटाला फर्स्ट क्लास हवा लागे, are quality वाला हवा लागे। ई चोटी हमार भट्टार से 6 लाख इटा निकलवा हबे। हबे मालिक, हामा रात दिन काम करमो, लेकिन कंपनीर बेइज्जत हवा नी दिमो मालिक। शाबाश। पेलकू। जी मालिक। अच्छा से रेख दे करिस कामदार लाक, क्याकि हमार टारगेट बर्बाद हवा सके छे। ई चोटी अपनार हमाक 6 लाख ईंटा निकलाना छे आर अपनार टारगेट पूरा करना छे, बुझलो? जी मालिक, हामा हाँ कले हूँ बुझेची, हाँ कले अलंकार बुझेची मालिक। शाबाश। सृजना। कहो तो बेटी, तोर पढ़ाई लिखाई केरन चलेछे? एकदम अच्छा बाउ। अच्छा से पढ़िक बेटी, मोर बेटा कहले तुहें, मोर बेटी कहले तुहें, मोर नाम अच्छा से राखबो नी राखबो तुहें? एकदम सियर बाउ। सृजना बेटी, पढ़े लिखे की बनवार विचार छे? पढ़िए लिखिए मुई राजनीति करवा चाहछु बाउ। कियाकि हमार समाजेर बेटी छुआला घरत रहे भात साग छेरो छान करते जीवनटा चुली जाछे। मुई सामाजिक काम करिम बाउ, मुई बेटी छुआलाक लिए आगुती बाढिम। वाह बेटी वाह, बेजान कि मुई सपन सुनेछु। समाजत रहे एत्र तोर सोच, एत्र बुझ उठवा बात करेछिस बेटी। हाँ बाउ, समाजत मात्र पुरुषला आगुती बाढले नी हबे, जब तक बेटी छुआलार साथ नी रहबे। लेकिन हमार समाजेर पुरुषला बेटी छुआलाक त घरते रहे ना, उहाँक दुनिया देखवार कुनो अवसर नी देछे। तुई त एनंगती नी करबो ना बाउ? मुखत जवाब नी छे। मुई अनंग बाप ना हूँ। तोर खुशी मोर खुशी। आर की खाऊँ मुई नास्ता, तोर कथालाते मोर पेट भरी। बाउ, मुई कुना गलत बोलनु? नो, कोई गलत नी छे। मोक गर्व छे। Thanks my daughter. আজিকের লোকটা বারা চুর খাচিস, কামত কি যাবো নি? আন লোকের আন ধুন, তোর খালি কামের ধুন। কেতেক করিম কাম? কাম করে করে তো লোকটা সিলঠিয়া গেছু। কামতে নি যাবো, খাবো কি র? ফের কিস্তা তিরবা লাগে। কেতলা বাবদ ছে? এলা তো তোর সঙ্গে মুই সালা করা চাহাচু। মোর সঙ্গে আর কিহান সালা কবো? মোর সঙ্গে সালা কইনে কিহান হবে? হায় রে বেরছানি, সালা করি আর কিখান হবে? ইরে বেরছানি লে মোর কেসে দিন যাবে? তক কলিয়ে আপ মোর দিন যাবার মুশকিল ছে, বুঝলো? তে যা না, তে যা, কুনো ভাতার ধরবো। কমে কথারা কচিস। গোটে গরগানা ঝিটিমিটি বেচে খাই গেল, আলা কচে মোক দোসরা ভাতার ধরবা। তরে মতারা খামু রে সব ঠেকা, তরে মতারা খামু। লে খা, লে খা, খা, খা। লে খা, খা, খা। খা রে বেরছানি খা। ছুয়ার বংশক মুই। মোর জানে সে তোমার হাউসে উঠিছে। ছুয়ার বংশ। এ আই, পয়সা দে তো গো। কি কাম ছুকু তে রে? পয়সার কেতে কাম আছে? গোটে কথালা তো কবা লাগে, ধম করে 200 টাকা দে। গেল, তোর সঙ্গে সাকুয়া নি পাম। বাইলা পয়সা আছে, ধর লে যা। ধম করে দে। মরিয়ে মরিয়ে জন খটিয়ে পয়সালা ঘরে তানে জড়ো করে, ইয়ে তার পয়সালা কি করছে কি নি, হগরে ইয়ে কার পড়া লেখা যাবে নি। বাউ, মুই একছিন ইটা ভাটা ঘুরি আসেছু, তুই একছিন অফিসত বসিস। লে বেটি, ধম করে আসিস, মোর আর একটা মিটিং ছে। শিব? আরে শিব? আরে সৃজনা? তুই ইতনা? কোই কোই বেলা মুই বাউরক সঙ্গ দিবা আসেছু। তুই ফের? ইরা হামার ভাটা হয়। চনি মোর সঙ্গে চারে বিতি বেড়াই। मन बनालो तुहे, हाय पागल बनालो तुहे। दीवाना बनालो तुहे, हाय पागल बनालो तुहे। तोर प्रेमत पागल मोक सभय कहचे, हर खुना हर बेला तोहर याद आसचे। दीवाना बनालो तुहे, हाय पागल बनालो तुहे। रूपत की छे जादू माय तोर, देखिए रभा में नाचे। परी हइस ना अप्सरा तुई, रहचिस तुई मोर दिल राते। ओ रूपत की छे जादू माय तोर, देखिए रभा में नाचे। परी हइस ना अप्सरा तुई, रहचिस तुई मोर दिल राते। केनंग माया तोहोर इड मन तोके छावेचे, राते दिने तोहोर याद मोके साताचे। कि मोहनी लगालो मोके, हाय पागल बनालो तुहे। कि मोहनी लगालो मोके, हाय पागल बनालो तुहे। तोर प्रेमत पागल मोक सभय कहचे, हर खुना हर बेला तोर याद आसचे। दीवाना बनालो तुहे, हाय पागल बनालो तुहे। फुलेर लाखा तोर माया सदाय छु मुई बुखते। खुला छे दिलेर द्वार मोर नसाता मोक सपनाते। ओहो फुलेर लाखा तोर माया सदाय छु मुई बुखते। खुला छे दिलेर द्वार मोर नसाता मोक सपनाते। तोहर मायार बादे इड दिल मोर तड़पेचे। चिड़िया देखेक दिलडा तोहरे नाम लेखाल छे। घायल करलो दिलडा मोरे, हाय पागल बनालो तुहे। घायल करलो दिलडा मोरे, हाय पागल बनालो तुहे। तोर प्रेमत पागल मोक सभय कहचे, हर खुना हर बेला तोहर याद आसचे। दीवाना बनालो तुहे, हाय पागल बनालो तुहें। शिवा! बिना, कालि भेटम ले। मिरा, कालि भेटम ले। शिव, तोक मुई केतखुन से अन्छाचु। क्या सिर्जना? कै जानी, तोक नी देखले मोक की हचे, कलेजडत मनै नी लागे। गजब बात छे सिर्जना, तोक मात्र ना हय, मोक अनङ हचे। क्या अनङ हचे शिव? के जान क्या हचे, म कबा नी पाम सिर्जना। देख शिव, कालि कलेजेर छुट्टी छे, हामा एकठिन घुरवा जाम ले। ले, ठीक छे। आजि मन मोर हद्री गिछे। इखान धूप आर भाटार काम। किस्तार पैसा आजि जदि कोई मन करे उपाय नी हले, घरत अग्नि लागबार मने लागबे। की उपाय करे रे बाप? दे, किस्तार पैसा उपाय करलो ना? उपाय? की उपाय हबे? की उपाय हबे रे शोक ठाका? मोर दिमाग खान गरम करिस ना। कहि देसु फेर, हँ। अरे, तोर से बेसी मोर दिमाग खान गरम छे, बुझलो? गरम हले हबकु रे शोक ठाका। पैसा ला लेबर हुना केनङ हाउस उठिस लुकु। लिबार दिना मोहरे हाउस उठिसले ना, तोहरो हाउस उठिस लुकु। जा, शोक ठाका, बारो बान कथाला मोर संगे बोलिस ना, कुना से आनबो आन। कुना से आनिम? कोई मामू पैसा दिने वाला नी छे। की मुई एतला लोकेर आगुति बेइज्जत हमु रे शोक ठाका? क्या बेइज्जत हबो? एकटा उपाय तो घरते छे। की उपाय छे शोक ठाका? की उपाय छे? खसीर बेचले तो हई जाबे। खसीर पर नजर दिसी रे शोक ठाका? ले लार, लाड़िए बुझे खसीर। होइते बादी हाना, बादी हाना। बाप रे, इरो बेछानी जान मारबे। शोक ठाकार। एलकू? जी साहब। तोक तो एकटा कथा याद हवा लागे। किला साहब? साला हरामी, तुई तो कहचिस मुई बोले हाँ कहले हूँ बुझेचु, आ कहले अलंकार बुझेचु। फेर कहचिस कुन कथा? बुझनु साहब, 5 ट्रक हिपार त 10 ट्रक होपार। Very good. आर इहार बंदोबस्त तोर सान करे हय। तम्हार कृपा साहब। Hi, Sushil. Hi. How are you? Fine यार, तोर की छे? की हबे यार? ई कबा दिन से मोक पूरा बोर फीलिंग हचे यार। क्या शिव? कारण? की करबो यार? पढ़बो ने काम करबो? माओ छे नी, बापटो कामत, सब काम आपने करवा हचे यार। देख शिव, तोरेला खातिर मुई छु, मोर माओ छे ते बापे नी। भगवान र तोक मोक केनङ ती जिंदगी दिछे यार। तोर माओ छे ते बापे नी, मोर बाप छे ते माओ नी यार। देख शिव, इरो जिंदगीत जे हले परे, सब परे छे। चिंता करबार कोई बात नी छे। हाँ यार, जेतेक भुलवा चाहलो, फम आसिले मनड भाकलिए उठेछे। इरो जिंदगीत कदै महसुस करवा नी पानु, केनङ हचे माओर माया। मनड कदै खाटा ना करिक शिव, बरु आजि चल, हमारे घर चल, हमारे घर खामो पिमो आर दुख सुखेर गफ कमो। ठीक छे। चल। साहब। क्या पेलकू? एखन फाकरी याद आसले। पुरेर सिरे खाबार सुख, धुलधुलिया भुइयान हागबार जुख। ठीक कहलो पेलकू, लेकिन गिद्दू गुरुआ छे, गिद्दू, बुझलो? साहब, जे होक, जिंदगीरत पहिले बार गोटाय मुर्गीर खाबा पानु। पेलकू, मुई जेला कथा कहचु, उला तुई करते जा। इडो गोटा मुर्गी त के पुछे, गोटा खसीर चलबी, बुझलो? नमस्ते बाबु, तोर नाम कि? शिव। तोर घर कुना? टेकनारायण बारी। तोर घरत बाप माउ आर काई काई छे? ने माउ छे, ने भाइ बहिन छे, सिर्फ एकटा बाउ छे। तोर बापेर नाम? मोर बापेर नाम रंगलाल। सुशील। क्या शिव? आला मुइ जाचु। नेते बाउरो घरत अन्छाबि। आजि रोइले ना यार। फेर कोइ दिन यार? बाउरो कहे आसिम फेर। ले ते, मुइ आला जाचु। अच्छा। सुशील? क्या आइ? तुइ आजि से एनङति संगसाथीला घरत ना आनिस। क्या आइ? क्या कि मोक अच्छा नी लागाचे। एनङति संगसाथीलार गुने तुइ बिगड़ि गिछिस। शिवरो कुनो खराब चेंगरा ना है आइ। चाहे जे होक, आजि से तुइ उहाँ घरत ना आनिस, मुइ फेर कहि देछु। Hello, manager. हाँ मालिक, नमस्कार। हमा तुम्हार बारे कनङ कनङ कथा सुनेची। की कथा सुनेछन मालिक? गोट्टे कथाला फोनत कहा नी जाबे। की कोई गड़बड़ छे मालिक? बहुत गड़बड़ छे। हमार टका डुबले अच्छा नी होबे। कोई ठासे नी होक। मालिक हमार कथाला था पाइछे। निते मालिकक काउँ नी काउँ कहिछे। तुइ चाहन धमके खा, काली फेर किस्ता छे। काली छे ना, परसु दिना छे। काली छे, कुना परसु दिना छे? सान कहे मोक पैसा लागे, निते मुइ गंडागोल करे दिम। ध्याट तोर चा ता छप्पर मारे, चा खान नी खाबार कल, सान करे बोले लागे, निते बोले गंडागोल करे दिम। किरो गंडागोल करबो? किरो गंडागोल करिम? खाली मोर समरत बेइज्जत होक, तोर नुगाला चिरे कुति कुति नी करुते, म बाफेर बेटी नी। नुगाला जदि चिरलो, तोर माथार चुल्ला जदि उखरे ठक ठक नी करि दु, म बाफेर बेटा नी। ठक ठक कबो रे बुरा बान्दर, काली बाने मुइ पैसा त ना पाउ। ओ सेल्टु दा, कि होल? ए, घोड़ार माय डिम होल। मुइ कि खराब कथा बोल्नु रे बा? ले, ले, जा, जा, मोर माथार गरम करबा ना आसिस, जा। ए, माथार गरम छु तोर छु, मोर त नी छे। धैत, नी जाबे साका, मुइ जाचु तुइ रो। बिन बातेर बात बोलुवा आसिछे। गोटे बैंक से पैसा उठाइ लेबे, मगिर संगे ले, catch, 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 catch. पेलकु। जी साहब। आब तोर जान गेलकु। मालिकेर फोन आसिसले। हमार खराब चरित्रेर विषय मालिक पता पाइ गेछे। अरे बा। लेकिन पत्ता लगा, पत्ता लगा, काहे छे हमार दुश्मन। साफ करि देना। ना रबे बाँस, ना बजबे बाँसी। जी साहब, मुइ हिउँ पता लगाइले। Very good. Shiv, मुइ तोक एकटा कथा कहबा जाचु। की कथा सिर्जना? केतेला कथा बोला नी जाछे, मन से बुझुवा लागे। गजब बात छे सिर्जना, मुख से जदि निकले, मन से की बुझे जाबे? मन से बुझुवा नी पाले, भाव से बुझुवा लागे। हे भगवान, मन आर भाव से की बुझे जाबे? तुइ केनङ बुद्धु लोक हइस? खाली फाइट खेलवा जानिस, मन आर भाव कुछु बुझवा जानिस नी। तुई ठीक कहलो सिर्जना, फाइट कहले मोर दार सिरिये उठेछे। आर प्रेम, प्यार, माया कहले? फट से नी पाऊ, लेकिन काहे दिबे? मुई दिम, शिव। चुड़ीला बलच तोर हातते, हातते, हातते। भुलाल मोक तोर बातते, बातते, बातते। हे चुड़ीला बलच तोर हातते, हातते, हातते। भुलाल मोक तोर बातते, बातते, बातते। अपनार बनाय लिलो मो। हिड मन लिए, हिड मन लिए, हिड मन लिए, हिड मन लिए। चुड़ीला बलच मोर हातते, हातते, हातते। भुलालो मोक तोर बातते, बातते, बातते। अपनार बनाय लिलो मो। इड मन लिए, इड मन लिए, इड मन लिए, इड मन लिए। चुड़ीला बलच तोर हातते, हातते, हातते। भुलाल मोक तोर बातते, बातते, बातते। देखुआर तुई स्वर्गेर परी, हासी तोर पूर्णिमा चाँद। देखिए तोक कुहली डा, हंस गीदाच गा। देखुआर तुई स्वर्गेर परी, हासी तोर पूर्णिमा चाँद। देखिए तोक कुहली डा, हंस गीदाच गा। कि माया प्रीत लागालो, लीलो हाजी मोर जान। हाय सपन देखच तोर रातते, रातते, रातते। भुलाल मोक तोर बातते, बातते, बातते। अपनार बनाय लिलो मो। हिड मन लिए, हिड मन लिए, हिड मन लिए, हिड मन लिए। चुड़ीला बलच मोर हातते, हातते, हातते। भुलालो मोक तोर बातते, बातते, बातते। आय रे बंधु काला चाँद, खाया जा तुई मधुपान। बिताछु दिन तोर यादते, यादते, यादते। भुलालो मोक तोर बातते, बातते, बातते। अपना हार बनाइलो मोक। इड मन लिए, इड मन लिए, इड मन लिए, इड मन लिए। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। बाउ, मोक आशीर्वाद दे बाउ। किसेर आशीर्वाद बेटा? आजि मोर क्याम्पसत बक्सिङ कम्पिटिसन छे बाउ। ऐठिना सभाके जितवार मोक आशीर्वाद दे बाउ। मोर आशीर्वाद छे बेटा, जा, तोक मुइ दुआ देछु, सभाके जिति आसिस। देखु बाउ, तोर दुआ, मोर मेहनत। जा बेटा, जा। ए साला हरामी, साला भातला खाचिस ते भातला क्या नी पचा पाचिस, हाँ? मैनेजर बाबू, हमा कथार कुछु बुझवा नी पानु। ए, बात नी पाए बात ना बेना, बुझलु? मालिकटा काहे सुनाइचे? साफ साफ बता। हमा कथार कुछु बुझवा नी पानु साहब। जब चुत्रत बारी परबे ना, ते आपने बुझबु, बुझलु? साफ साफ बता। हमा कसम खा कची, तमार विषयत हमा कुछु कथा नी बोली। साहब, याक चुत्रत बारी दिवाए हबे। तुई ठीक कहलु पेलकु। ई साला लातेर भूत बात से नी मानबे। ठोक सालाक। ओइ चेंगराला, उठाए फेंकि दे यहाँ। बाउ, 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 ए बाउ। कुन्हा गइछे हपाए? ना भाटार ती नी जाए? पक्कै भाटार ती गइछे हपाए। सिकोडिल काका, मोर बाउक देखलो? मोर बाउर कुना छे? खोइ, आजि मुइ त देखुनी। ओइति कोइति आसिछे हपाए। सेल्ठु काका, सेल्ठु काका, मोर बाउरक देखलो? मोर बाउर कुना छे? ओइ त, आजि कामत आसिछे ना नी आसिछे लोकट, खोइ नी देखनु त। कुना गेछे लोकट? पुराठु काका, पुराठु काका, मोर बाउरक देखलो? खोइ, नी देखु त। आजि करे नी आसे हपाए। कुना गेछे हपाए? आजि भाटार त नी छिले बाउर। हे! जब भी सुनेक शिव, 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 शिव। कुन खेतेर मुला है वहाँ? बाबु, आक मुइ कालिया मारे सकाइ दिम। हे चुतिया, अतहान कोई सस्ता नी छे। वहाँक ती मारिए सकाबो। गिद्दू चाही गिद्दू। बुझलो? वहाँर बाप त गेल, आप शिवक करना छे फेल। শিব, আজি কিয়া তুই হেতিনা আন্ধার মুয়া হইছিস? কি করবো সৃজনা, জীবনত কুछु হাসিল করলেও খুশি নি পাচু। কিয়া শিব? कारण? कारण কি बताम सृजना, बाउर घरत नी छे, कामत नी छे, बहुत दुख लागेछे। सोचिस्नु खुशी हए आशीर्वाद दिबे, किन्तु कुना गिछे कुना। इर सिम्पल बातत एतेखान चिन्ता? तोर लिए सिम्पल हलो, मोर लिए ना है। सरी शिव, दुख मानिस ना ले। कोई दुख नी छे सृजना। मोकार मरार सरा, सरा, सरा। बजाओ, बजाओ, गाओ। सुशील! हे बुढ़ा! इला रखले हमाक दे। नी हबे। कोई हालत से नी हबे, बुझलो? अच्छा मुक दे कछु। इला रखले हमाक दे। इला लखरी मुई नी दिम। साला बुढ़ा! नी दिम, नी दिम, नी दिम। इला लखरी नी दिम रे, नी दिम, नी हबे, इला लखरी नी हबे। छोरा, किया नङ कचने बाबु? छोर। हे, सेंगरा, चिता रह बेनो। छोरा। आ, पास में मजा। हे, माटी तेल लगा। छोरा, किया नङ कचने बाबु? এই, মাটি তেল না দো। এই, না দো রে। ছাড়ো। এই, ছাড়, ছাড়, ছাড়। साला कुत्ता। मैनेजर! साला, साला, अब तक मैं ये चिता जला छु, साला। शाबाश बेटा, आजि मात्र माथार गिद्दुखान अच्छा से घुराइचिस। ठोक साला। এই, তুই কি মুহান কাচকারা দেখাচ্ছিস? যা রে! कानी मरुवा? साला तोर सातौरी। सुशील, काका। ए बेटा, सुशील, काका, सुशील, सुशील। ए बेटा, सुशील, सुशील, ए सुशील। भगवान, मार साला कुकुरक, ना छोड़। सभी, सुमन, कुकुरटक मारो रे। बाउ, एतला दिन तुई कुना छिलो? मुई कुना कुना नी अन्छानु तोक। बेटा, एतला दिन मुई कुनान छिनु आर कुनान से आस्नु, मुक किच्छु मालुम नी छे। मुक एतकिनी मालुम छे, मेनेजर आर मेनेजरेर लोकला मुक बेहोस करि दिसले। तार बाद की होल, मुक किच्छु मालुम नी छे। बाबू शिव, मोक माफ कइ दे। आजि तोक मुइ कुन मुख से बेटा कम? तुइ जुदि आजि नी हले, हमार की की ते हुल हले। कोई जरूरत नी छे, ना तोर हितना बेटा छे, ना तोर कोई बत्ती। तोक छड़िया मुइ आच्छा नी करनु। मोर वजह से हमार बागानेर फुलबाड़ीखान तसनस हगिसे। तुइ मोक माफ कइ दे। हए गेल मालती, हए गेल। गलती लोक से हचे। आजि से हमार इडो फुलेर बागानडो बेनवार कोसिस करी। मुइ तमार गटे कथाला सुन्नु। शिव, आइज से मोर बेटी तमार जिम्मा। इडो भाटार मालिक तम्है। रंगलाल, इडो भाटार मजदुर हलो परे आजि से मुइ तोर समधी। दीवाना बना लो तुहे, हाय पागल बना लो तुहे। दीवाना बना लो तुहे, हाय पागल बना लो तुहे। तोर प्रेमत पागल मोक सब कहचे, हर खुना हर बेला तोहर याद आसचे। दीवाना बना लो तुहे, हाय पागल बना लो तुहे।